जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के काजल मंडावी अउ आज के मोर ब्लॉग म आप सबके स्वागत हे। तो आज हवे तीजा के दिन अउ हमन हवन आज तीजा। तो सबो तिजहारी दीदी मन ह हमन जावत हन मंदिर घूमे ला, घूमे ला नहीं, पूजा करे ला जावत हवन सबो झन दीदी मन हमन ह संग म। तो आप मन भी चलो, मंदिर के विजिट कराथों आप मन ला, ठीक है? तो बने रहो आगे। तो चलो संगवारी हो, हमन हो गए हैं रेडी मंदिर जाए बर। ये दे हमर बड़े दीदी, तो तैयार हो गए, मस्त दिखत ना हुआ, एक साड़ी एक नंबर के दिखत हवे। ये दे देख सकत हा, दीदी हाय कर दे। तो ये दे हमन हो गए हैं तैयार, और दीदी मन होवत हे तैयार मंदिर जाए बर। अभी रात के बजे हे 9:30 हो चुके हवे। तो आज तो रात भर तो जगना चाहिए तिजहारिन मन ला। तो हमन मंदिर जाबो पहली, मंदिर ले मैं पूजा वूजा करके आबो, ओकर बाद घर में थोड़ा से मस्ती करबो। तो ओला भी आप मन ला दिखाहूँ, तो आगे ब्लॉग में बने रहो, हमन जाते जाते आप मन ला दिखाहूँ। संगवारी हो, अब हमन जात हन मंदिर, सबो बहनी हो गए हैं रेडी, आप मन ये दे देख सकत हव। तो आप मन कुछ बोलना चाहत हव? जय जोहार, जय जोहार। तो अउ कुछ बोलना चाहत हव मन हा? हमर बहिनी ला लाइक और कमेंट कर दहा। और सब्सक्राइब भी कर देना, ठीक है? तो आज, हाँ। जरूर। तो चलो आगे बने रहो ब्लॉग में। ये दे हमन जात हन मंदिर, ये दे तो आप मन देख सकत हव। अब मंदिर जाहूँ तो वहाँ भी आप मन ला दिखाहूँ, ठीक? अपन देख सकत हव संगवारी हो, हमन जात हन मंदिर, मंदिर के लिए निकल चुके हवन। सब जने पैदल यात्रा करत हवन। ये दे सब दीदी मन भी पैदल चलत हवे। ये दे आप मन देख सकत हव। तो बस पहुँचने वाले हन थोड़ी देर में। तो हमर यहाँ एक ठो मंदिर है पंचमुखी बूढ़ा महादेव ऐसे करके कवर्धा में। मंदिर बहुत प्रसिद्ध है कवर्धा में। तो मंदिर में हमन भी जाबो, जल चढ़ाबो, पूजा करबो, फिर वहीं आप मन तो चलो संगवारी हो, हमन पहुँच गए हन मंदिर के पास। अब ए पास हमन नारियल वारियल लेबो। और ये देखत हो मंदिर के पास कितना भीड़ हवे। ये दे मंदिर के बाहर ये हवे पंचमुखी बूढ़ा महादेव मंदिर, हमर कवर्धा के प्रसिद्ध मंदिर। ये मंदिर में आप मन भी आना और देखना, मंदिर बहुत अच्छा हवे, ठीक है। तो आगे आप मन देखो, ये दे हमन आगे न मंदिर के अंदर, मंदिर बहुत भीड़ हवे, फुलेरा भी लगे हवे। तो हमन पूजा करे हवन और फुलेरा माता के भी वो करे हवन पूजा, और ओला झूला झुलाए हवन। एक देख सकत हो कितना भीड़ है मंदिर में। तो श्रद्धालु मन भी कितना सब आत हे और पूजा पाठ करत हवे। ये दे आप मन देख सकत हो, आगे बने रहो ब्लॉग। तो चलो संगवारी हो, हमन पहुँच गए हन अब राम मंदिर, और हमन ला देखना रहिस हे पाँच ठो फुलेरा अभी। तो हमन सुने रहेन प्रदीप जी मिश्रा महाराज के प्रवचन ला कि पाँच ठो फुलेरा देखना है, ऐसे करके जो तिजहारिन मन ह पाँच फुलेरा देखही तो ओकर उपवास ह संपन्न होही, ऐसे करके बताए गे रहिसे। तो हमन ह पूरा पाँच फुलेरा घूमे हन आज। तो ये दे आप मन ला दिखात हव, राम मंदिर के फुलेरा हवय। तो आप मन देख सकत हो कितना भीड़ हवय। वहाँ हमन भी गे हवन और मस्त पूजा पाठ करे हवन और फुलेरा माता ला झूला झुलाए हवन। वहाँ बैठेन, कहानी वानी सुने हवन, बहुत अच्छा लगिस हे। पता नहीं चलत रहिस कि हमन उपवास हन करके। बहुत घूमे हवन, पूजा वूजा करेन और साथ में मस्ती भी करेन। तो आप मन देख सकत हव और आगे ब्लॉग में बने रहो, ठीक है। अपन मया दुलार ला ऐसे ही बनाए रखना। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, ये मन सब अपन अपन म मस्त हवय, सब सेल्फी ले म, सब अपन अपन के सेल्फी लेवत हवय। तो यहाँ मंदिर परिसर ला भी आप मन देख सकत हो, कितना भीड़ है, श्रद्धालु मन से भरे हुए है। तो चलो आगे ब्लॉग में बने रहो। तो अब हमन पहुँच गए हवन संगवारी हो बड़े मंदिर। तो बड़े मंदिर हमर कवर्धा म राधा कृष्ण मंदिर ला बड़े मंदिर कहे जाथे। तो हमन आ गेन अब चौथा फुलेरा म। तो ये हमर चौथा फुलेरा माता है। तो यहाँ आके हमन पूजा पाठ करे हवन यहाँ भी। और का बोलथे, देखो, देख सकत हो कितना भीड़ हवे। तो ये तो हॉल है मंदिर के, और अंदर म राधा कृष्ण भगवान हवे। तो वहाँ तक के नहीं गए, बहुत ज़्यादा भीड़ है इस करके। तो यहीं पास हमन ह फुलेरा माता के पूजा उजा करेन। ये दे मोर दीदी के बेटी है, ओमन ह सब करिस हे। और आप मन ला चलो जूम करके दिखात हव, ओदे हमर का बोलथे राधा कृष्ण भगवान भी हवे सामने म। तो उतना दूर हमन नहीं गए हवन, यही पास से हमन पूजा पाठ करके निकल गए हवन। मैं भी थोड़ा पास जाके पूजा करे हवं और झूला झुलाए हवं। बोले जाथे कि आज के दिन पाँच ठो फुलेरा के दर्शन करके ओकर पूजा करके ओला झूला झुलाए जाथे, अइसे करके। तो हमन भी ए बार मंदिर जाके पूजा पाठ करेन। हर बार जाथन, लेकिन ए बार पांच ठो फुलेरा के पूजा करे हवन। पहली तो एक ही मंदिर में जात रहे हवन। तो आप मन देख सकत हो मंदिर के बाहर भी, ये मंदिर बहुत बड़े हवे, का बोलथे, ओमा तालाब भी हवे, बहुत बड़े तालाब है। रात में तो दिखत नहीं हवे, लेकिन थोड़ा कुछ झलक आप मन ला दिखात हवं। ए दे आप मन देख सकत हव कि यहाँ तालाब भी हवे, तालाब के किनारे मंदिर हवे ए दे। तो वहाँ पास शंकर भगवान के प्रतिमा भी वहाँ रहिस हवे, तो वहाँ मैं पूजा करे हवं जाके ए दे। अउ का बोलथे, मैं तो दिन में मंदिर नहीं गे रहे हवं, रात में ही, काबर के मंदिर जाहूँ ऐसे करके, तो घर में ही बस पूजा कर ले रहे हवं ऐसे नॉर्मल। तो ए दे आप मन देख सकत हव, यहाँ मंदिर में पूजा करे हवं, फिर एकर बाद हमन ह वहाँ से निकले हवन। तो आगे ब्लॉग में आप मन बने रहो। हमन आ गे हन संगवारी हो हमर चौक के दुर्गा मंदिर। ये हवय हमर पांचवा फुलेरा माता। तो यहाँ आके हमन दर्शन करे हन अउ पूजा करे हवन। तो आप मन देख सकत हो कितना ज़्यादा भीड़ है यहाँ सब श्रद्धालु मन के। ओकर बाद महाराज के कीर्तन सुन। जटा से बहती है गंग धारा, शंकर तेरी जटा में बहती है गंग धारा, काली घटा के अंदर अंदर, काली घटा के अंदर, जिम दामिनी उजाला। ले पकड़, मैं ये करूँ। शंकर तेरी जटा में। संगवारी हो, हमर हवय लास्ट फुलेरा माता के दर्शन। तो ए दे हमन पांचवा फुलेरा माता के दर्शन करे बर आ चुके हन। हमर चौक म हवय या कितना सुंदर देख सकत हव, मंदिर के प्रांगण म बने हुए हवय। अउ आप मन ला सबो झन ला संगवारी हो, तीजा त्योहार के गाड़ा गाड़ा बधाई हो सबो तिजहारिन बहिनी मन ला। तो आशा करत हव कि आप मन भी हमर मन जैसे तीजा के त्योहार ला बहुत अच्छा से मनाए हो। तो चलो आगे ब्लॉग म बने। त चला संगवारी हो, रात के अभी बज गे 3 अउ हमन सबो बहिनी मन मेहंदी लगात हन। ए बार नाचना गाना तो डांस नहीं हो पाइस हवय, तो आज हमन सब जने एक साथ रहिबो, ऐसे करके डिसाइड करे रात म। त हमन रात म हमन साथ म अउ सब जने मेहंदी लगात हमन। त ए दे, ए दीदी मन भी दोनों महतारी बेटी लगात हे, मैं लगाए हवं। अउ ए दे हमर छोटे बहिनी जो बतात रहे हमर सेवा पानी करथे ऐसे कहिके, वो बिचारी हर अभी सेवच पानी में लगे हुए हे। आवत हवय पूड़ी उड़ी, त अभी हमन उपवास हन, त बिचारी सेवा पानी में लगे हुए। त चलो आप मन ला आगे तरफ से दिखावत हवं। एकर पूड़ी मन मस्त निकल गए गोल गोल छुट छुट। अउ ए दे बिचारी बनात हे अकेल्ला सब झन के लिए। ए दे कतका सारे आटा सान के रखे हवे। अउ कुछ खट्टा भी तो बनाए हस का हो? नहीं बने। अउ ए हर बनाही खट्टा सब्जी, कढ़ी बनाही, ठीक है। तो आप मन बने रहो ब्लॉग म। मैं एक ठन पार्सल मंगा रहे हंव संगवारी हो कि एला मैं हा तीजा के दिन पहनहूँ ऐसे करके। तो ये पार्सल हा मोला आज रिसीव होइस हवय, तो डेट दे रिहिस कल के, पर कल नहीं आए रिहिस हवय। मोला बड़ा पछतावा होइस कि मोर पास कुछ नहीं रिहिस पहने बर, जब मैं यहाँ आ रहे तो कुछ नहीं लाने रहे हवं। तो ये दे चलो आप दिखाता हूँ, ये हवय गला के सेट, तो आप मन अब ये दे कान के सकत संगवारी हो, पहने के बाद ऐसे लुक आवत हवे एकर, कितना प्यारा सेट हवे। तो है ना, कितना सुंदर दिखत हवे। ये आप मन ला मीशो में अवेलेबल हो सकत हवे। तो चलो मिलथन आगे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के एक बार अउ स्वागत है दूसरा दिन हमर तीजा के। तो आज हवे फरहारी के दिन, तीजा के। तो हमन अभी जाबो फरहार करे ला बुआ मन के घर तरफ। अउ बिल्कुल भी जाए के इच्छा नहीं करत आज, काबर कि मोला एकदम सुस्त सुस्त लगत हवे अउ मोला सर्दी भी पकड़ लिए हवे। तो तभो जाए ल पड़ही, बुलाए हवे त कोशिश करत हूँ कि जाऊँ तो थोड़ा अच्छा से रहूँ इसे करके। अउ आज शकल तो एकदम डाउन हो गई मोर, देख सकत हो। तो देखथन, ओती बर जाथन त कुछ तो वैसे नहीं करन, जाबो बस। अउ बैठ वैठ जाबो दीदी मन के घर तरफ, बुआ के घर में। तो जातेन भी नहीं, का बोलथे, वहाँ दीदी मन आए हवे ना, एकर कारण जाय ल पड़त हवे। तो वही पास मामी के घर है, वहाँ से भी निपट के आ जाबो। तो आप मन चलो बने रहो आगे ब्लॉग में। हमर मामी के घर, छोटे मामी के घर मा फरहार करे ला। त एदे भात वात तो खात नहीं हमन, त ये का तो रोटी वोटी बस दे हवे, जेन ला खावत नहीं दे, आप मन देख सकत हो। एदे ठेठरी खुरमी, ठेठरी खुरमी कथे ना, मैं भुला गे रहे हवं। त एदे आप मन भी खा सकत हो, जेन जेन ला खाना है तेन ला, ठीक है। त ये ठेठरी खुरमी मस्त दिखत है मामी घर के, और एदे पूरी भी हवे। तो चलो आगे अपन ब्लॉग में बने रहो। तो चलो संगवारी हो, हमर मामी हमन ला साड़ी देवत हे, वैसे तो जरूरत नहीं रहिस हे साड़ी के, देख सकत हो कितना प्यारा साड़ी है। Thank you मामी। एदे हमर जीजा के साड़ी, ठीक है। तो चलो अपन आगे ब्लॉग में बने रहो। और आज तो कुछ मस्ती नहीं कर सकन, बहुत ज़्यादा थक गए हन हमन ह, काबर कि सुस्त हो गए हन उपास रह के आज। तो चलो। तो एदे सब जने हमर तिजहारिन मन के शकल देख सकत हव, उतर गे सब बिचारी मन के शकल ह। एदे दीदी मन ह सब जने, अउ मन सब उपास रहिस बिचारी मन ह, हमरे मन जैसे। तो सबके शकल उतरे उतरे, सब सो सो के उठे हवे। तो अब हमन आज के ब्लॉग इहें तक हवे संगवारी हो, अपन मया दुलार ला बना के रखना, मोर चैनल ला सब्सक्राइब कर देना, और जो मोर वीडियो देखो एक लाइक कर देना संगवारी हो। तो आप मन के सपोर्ट के बहुत जरूरत है। तो आज की वीडियो यहीं तक है। राम राम, जय जोहार।